सास बहू को टिप्स देते हुए। नहीं, बहू का नहीं। एला ना पहले सूजी ला भूंज के निकाल लेते। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। हमन सब बढ़िया, बहुत बढ़िया। हमन भी बहुत बढ़िया हन, स्वस्थ, मस्त हन। इतना जल्दी जल्दी बोले के कोशिश करत रहे, लेकिन नहीं हो पाइस। आप मन ह अगर हमर वीडियो आप मन ला अच्छा लगथे तो लाइक जरूर कर दे करो, कमेंट करके बताया करो। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर देहू। तो चलो फिर वीडियो ला कंटिन्यू करत हन। तो देखो बेबी हा अभी बॉल खेलत हे, रिया बेबी हा। हाँ दे। है ना बेबी? और आज हरे शुक्रवार संगवारी हो, वैभव लक्ष्मी माता के उपवास रहिथन। बहुत झन संगवारी मन पूछे रहिसे कि शुक्रवार के कौन सा उपवास रथो, तो बता देना चाहत हूँ कि हमन हा शुक्रवार के वैभव लक्ष्मी माता जी के उपवास रहिथन। और ए बार में हमर मन के नौ ठोक उपवास हो जाही, दो ठोक उपवास और बचही। तो मम्मी हा पूजा के तैयारी कर डले, चलो दिखात हूँ आप मन ला। वो फूल वगैरह आसन वासन लगा के रखे हे मम्मी हा, अब रेडी होए बर गे हे। तो अभी मैं आ गई हूँ किचन में, और किचन में आए हूँ तो बाबू डिमांड करिस हे कि बहुत दिन बाद नूडल खाऊं मम्मी करके। तो ये देखो यहाँ पर बेबी के लिए मैं नूडल बनात हूँ। नूडल का वीडियो मत बना, कहा था मैं खाऊं कहा। हाँ, नहीं बना रही, नहीं बना रही। और मैं बनाहूँ भोग लगाए बर ये सूजी के हलवा थोड़ा से माता रानी बर। ओखर बाद फिर मैं होहूँ तैयार, है ना। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, बहुत मजा आही आज। यहाँ पर बॉयल वाले नूडल बनात हूँ मैं हा बेबी के लिए। क्या बनाया जा रहा है यहाँ पे? सूजी का प्रसाद। हैं? खुशबू तो मैगी का आ रहा है जी। मैगी भी बना है ना बेबी के लिए। अच्छा। बाबू, तेरे लिए मैगी बन गया। हाँ। शौक करत हे, नहीं तो बचपन से एकदम गंजात रही। ओके, दिखा। अब गाइस लोगों को दिखा दे, दिखा। अरे वाह। Good morning, baby. Good morning. Very good morning. ये देखो संगवारी हो, हमर घर में नया ब्लॉगर आहे, छोटे से रिया बेबी। चल बना ब्लॉग। खाना बना लिए, दादा को खाना रेडी है। तो संगवारी हो, छोटी के देवरानी के लड़की होहे आज सुबह 5 बजे। तो सब झन ह नाम सोचत हे कि ऊ अक्षर से निकले हे, तो ऊ अक्षर से का का नाम हे, तेला कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बताहू आप मन ह, है ना। ऊ अक्षर से वैसे ज्यादा नाम नहीं है शायद, उर्वशी, उर्मिला, उमेश्वरी, उर्मी, है ना। और अगर आप मन एकर अलावा दूसरा नाम जानत हो तो कमेंट में जरूर बताहू। बता देहू। और मैगी बन के रखा है, जाओ ना खाओ ना, ये लो दोनों जन खा जाओ। सास बहू को टिप्स देते हुए। नहीं, बहू का नहीं। एला ना पहले सूजी ला भूंज के निकाल लेते, ओकर बाद पानी में दूध में गरम करके ना सूजी बाद में डालते हैं। बाद में डालते हैं, तो मन ना ढीला नहीं पड़े, अच्छा साफ हो जाता है। बधाई है, छोटी बधाई है। पाले ना ओ, झुला ले ना ओ, पाले ना ओ, झुला ले ना ओ, मैया रोवत है। गलती नहीं हो गई। तू मस्त पहले अच्छा बोल के, अभी सांप बोल के दिखा दे। सांप, सांप नहीं, सांप। तो संगवारी हो, हमन अइसने काबर दिखावन, काबर कि आज हमन ह वैभव लक्ष्मी माता के व्रत हवन, तो सोचे हन कि चलो आज आलता लगा लेथन करके। तो देखो, मम्मी के पैर में भी लगा हूँ, मोरो में लगा हूँ, और मम्मी तो अपन शादी में भी अतका पान नहीं सजे रहिस होही। ततका पान बहू मन आज सजाए। सजे। तो चलो फिर ब्लॉग ला कंटिन्यू करथन, है ना। पूजा पाठ करबो, अब हमन ह पूरा रेडी हो गए हैं, देखो, और भोग वगैरह भी बना ले हैं। तो चलो फिर पूजा कर लेथन, ओकर बाद मिलथन आप मन से। बाबू पर मौसम बड़ा बेईमान है आज मौसम। देखो, मोर घर में कितना सारा गाड़ी के लाइन लगे है। वो हाथ दे पूरा, कुछ दिन तक तो सड़क तक लाइन लगी, तैसे लगत है। और इधर भी गाड़ी खड़े है, सब मिस्त्री मन के। तो संगवारी हो, अभी हमन ह कथा पढ़ डालेन, कंप्लीट हो गे। अब हमन ह करबो आरती। तो ये देखो, कुछ इस तरह से पूजा करे हन। अभी आरती करना बाकी है। और गर्मी के मारे हालत खराब लगत है, एकदम गर्मी लगत है। पंखा बंद कर दे हन, एकदम गर्मी लगत है। तो चलो फिर आरती कर लेथन, ओकर बाद फिर मिलथन आप मन से। लक्ष्मी माता। तो संगवारी हो, आज के हमन पूजा कंप्लीट कर लेन वैभव लक्ष्मी माता के। अब दो उपवास अउ बचिस हे, एक तो उपवास रहिबो अउ ओकर बाद वाले जो उपवास हे, ओमा उद्यापन करवाबो। तो आज हमर घर में बनही कोचई पत्ता के कढ़ी, उपवास में स्पेशल। कमेंट करके बताहू। वो भी का वाले, का बोलथे? झांझी वाले। इरहर सब्जी। हाँ, इरहर सब्जी। झांझी में उसन के बनाथे ना, उबाल के, ऐसे लपेट के, लपेटा वाले। लपेटा सब्जी। लपेटा। है ना, तो कमेंट करके बताहू आप मन ला कौन कौन ला पसंद है सबके तेला। बनाए के तरीका अलग अलग रहिथे। कोनो भजिया बना देथे, कोनो चीला बना के बनाथे। हमन ह अक्सर ना लपेट के बनाथन पूरा। लपेटे वाले बनाबो। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। पूजा तो हो गई कंप्लीट, अभी बजत हे 6 बज के 10 मिनट। और दिया भी जला लेन साथ साथ, काबर कि शाम के समय हो गए रहिस तो। और रिया बेबी ऊपर में बैठे हे, कार्टून के आवाज सुनाई देत होही आप मन ला, कार्टून देखत हे। का वो नीचे में बैठे पूजा उजा नहीं करन देते। अपन आ जाथे, आरती थाली पकड़ लेथे, महूँ आरती करूँ, महूँ आरती करूँ करके। अब हमन मस्त आराम से झूला झूलत हन, ये देखो पूजा कंप्लीट हो गए त। और कमेंट में बताओ कौन कौन सास बहू ऐसने प्रेम से रहिथे तेला, है नी? अब हमन तो हमेशा इसने साथ में रहिथन, कहीं भी आबो जाबो नहीं करबो तो साथ में आना जाना। और कमेंट करके बताना कौन कौन इसने सास बहू झूला टकरावत हे, वजन ज्यादा हो गए। नहीं, तो मोर है 70, 71 किलो मोर है, 61 किलो तोर है, कतका हो गए? 7, 6, 13, 31, 32 हो गए। तो चलो फिर वीडियो ला कंटिन्यू करथन। ये देखो, चाय में मिक्सचर ला डुबा के खावत हे। कौन कौन ऐसने खाथव तेला कमेंट में बताहू। मैं कभी नहीं खाऊं जी, सही बतात हूँ। अरे यार, मैं खुद पहली बार खावत हूँ। नहीं, झूठ बोल रहा है। अच्छा, झूठ, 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 झूठ। बचपन में ना, इसलिए मुर्रा डुबा के खातिस, पोहा ल डुबा के खातिस, मिक्सचर ला डुबा के खातिस, ओकर शुरू से आदत है। समझ रहे हो? समझ रहे हो आप? बचपन, बचपन की आदत। वो बचपन के बात नहीं से, अभी बोला था, बहुत दिन हो गया। देखो, कैसे लगा टेस्ट, तेला बता। 10-12 साल बाद आज ट्राई कर। टेस्ट कैसे लगा? मस्त। बता। अब मैं सही में नहीं खाऊँ, कभी एक आध दिन ट्राई करके देखूँ। एक नंबर लगथे। बहुत खा हाँ। पोहा डुबा के खाते हैं, पोहा। कच्चा ला? तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। अरे, का करत हे? संग दे बर बैठे। संगवारी बन के। मैं पियत हूँ अभी चाय, मम्मी भी पियत हे चाय। कप भर ला दिखा रहा कि चाय पियत हे। अब पी रहे हो तो कैसे करो संगवारी? हाँ, हमार कप में हवा चाय, है ना? ठंड ठंड भोपाल हो गए। पहले बाबू का नाम बताते। बाबू का नाम है सिया बाबू। और पापा का नाम है चरण। और मम्मी का नाम है, उसका नाम है मम्मी। मोर नाम ला जानथे तब रोशनी करथे। रोशनी, बोलो। मुझे रोशनी नहीं पता। दादा का? दादा का दिलीप तेरा। और मामा का? मामा का, अरे दादी का। हाँ, दादी का? दादी का? जो मंगी। जो मनी। हाँ। नानी का? नानी का, अरे पहले दादा। दादा का तो बता चुकी है, बताई तो है दादा का। ले बता चल। दादा का है दिलीप तेरा। हाँ, और? नानी का प्रीति। प्रीति। और मामा का? मामा का टिंकू मामा। हाँ, सही जवाब। संगवारी हो, मम्मी के पैर में आलता लग चुके हे, एकदम यूनिक स्टाइल में, नया डिजाइन में लगा हूँ। और मोर शादी में अतका पान नहीं लगे रहिस। मोर पैर में भी ये देखो। और हमर मन के शादी में भी अतका पान नी लगे, तो हमन ला देख के पुचकी पान बाबू तक लगा। बाबू दिखाए बर। देखो, आज पति देव गे रिहिस अभी मार्केट। ये देखो, काला हाथी। जय भगवती। मम्मी, देख तो बाबू, क्या क्या लाए हैं पापा, देख तो। देख ना, मिर्ची दिखत मोला तो। मिर्ची लाए हैं। देख, उपवास के दिन मिर्ची लाए हैं। आज तो मिर्ची खा। ओहो, कितना सारा मिठाई। ये क्या है? ये क्या है? क्रीम रोल है, क्रीम रोल। क्रीम रोल और देखो, बाप रे, 1.5 किलो मिठाई और मिक्सचर और मिर्ची। मिर्ची। मिठाइयों की अनबॉक्सिंग। मलाई चाप। मलाई चाप, ये मैं जीत गई, मैं जीत गई। हमो काजू के है ना, काजू कतली। और दूसरा काजू कतली। काजू कतली वाले मन तो हारहू पक्का। नहीं हारन, नहीं हारन। ये रसमलाई। रसमलाई मैं कहे ना, रसमलाई मैं कहे, रसमलाई। ये रबड़ी बोले। तो वही तो रसमलाई से। नहीं, दोनों अलग अलग है। नहीं, नहीं, अलग अलग है, लेकिन ठीक है, चलो भाई, चलो। मान लो कि वही चली। ये लास्ट बचा है। एनीवन गेसेस? नहीं, हम बता दे, हम। काजू कतली तो हारोगे, पक्का है। हम नहीं हारन काजू कतली। ये! अपन माँ के बात ला देख, कैसे जाम के बात ला। अटैक कर दी, अटैक। काजू कतली लाहूं कहे रिहिस ना, तो बोले सोचे नहीं रहे, मत लावे। काबर वो जाना थे, वाओ, इतना सुंदर दिखा मलाई चाप ह। इतना खूबसूरत दिखा थे, दिखा तो संगवारी हो आप मन ला बैक कैमरा से अच्छे से। ये देखो मलाई चाप और खोआ जलेबी और रबड़ी की रसमलाई। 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 जेन जेन ला जेन जेन खाना ना, एक एक पीस उठा लो, ज्यादा नहीं, है ना, एक एक पीस बस उठा लो। अरे बाबू ये बाबू डोनट देवा थे, क्रीम रोल। तो बस संगवारी हो, आज की वीडियो ला रखथन यहीं तक। आप मन ला पसंद आइस होही त लाइक कर दहू, अउ का करही? कमेंट। अउ? शेयर। अउ? शेयर। अउ? सब्सक्राइब। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। तो मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।